राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ कै राम राम। जीजी अर म्हारी बहन जी बिमला देवी बेबे के देवर भाभी की कहाणी सुणावैगी। अर सुणियो बेबे, पसंद आवै तो लाइक करियो, शेयर करियो अर कमेंट करके बताइयो बहन किसी लागी। बेबे सारी सुण्या करो, फेर पता लागै। बेबे आधी सुणोगे तो आधा फल मिलेगा, अर पूरा ज्ञान तो जदे आवैगा बेबे पूरी जब पूरी सुणै। अर फेर पता भी जब उसका निचोड़ भी आच्छी भूंडी का के और हमनै भी पता लागै हम किसी कहां हैं। अर अच्छी लागै तो कमेंट करके बताइयो बहनों। राम राम बेबे, राम राम बेबे सारी बाहणां नै। बेबे सुखवंती, दो भाई थे। हाँ। अर एक माँ थी। अर बेबे उनका खूब प्यार था। छोटे थे जद। फेर बेबे वो बड्डे हो गए धीरे धीरे। बड्डे हो गए तो वो बड्डा भाई ब्याह दिया। हाँ। ब्याह दिया तो बेबे सही चाल रह्या जमा। खूब बढ़िया ढाळ तीनों का, भाभी आगी, दो भाई हो गए, माँ। हाँ, चार माणस, चार माणस हो गए घर में तो मौजे मौज होगी, बाबू था कोनी। अर ना बाबू, बाबू कोनी था उनका भी। कोनी था ना बे, था बाबू, भूल गई मैं। बाबू भी था, बाबू बूढ़ा था। अर बीमार बीमार रह्या करता बेचारा, वो कमाण कुमाण जोगा कोनी था। अर रह्या करता तो बेबे, वो बडणी बहू नी बे इतनी तेज आगी, वो देवर पै इसे डोरे डाल लिए। जम्मा बस मेरा ही है सब कुछ। अर वो कहवै नी बेबे, न्यूए सारा पर नाचै वो देवर। जम्मा इतना अपणा बणा लिया बहुत घणा। तो धीरे धीरे बेबे फेर वो छोटे का भी ब्याह होणा था। बेबे फेर छोटे का ब्याह कर दिया। अर छोटे का ब्याह कर दिया नी बेबे, वा गरीब घर की थी। हाँ। बस माँ बाबू थे, भाई थे कोनी। अर बस वा एके थी। हाँ। तो ब्याह कर दिया तो बेबे कर तो दिया। फिर वा भाभी है नी बहका बहका के न जदे पिटवा देंदी उसनै। हाँ। और उसनै है नी बे इतना नकर्मा था, इतना उसका नशा में हो गया, भाभी का नशा में। मतलब उसकी इज्जत ए कोनी करै, हाँ, या तेरी घर आली सै। तो बेबे वा इसी बणा दी जमा न्यू, जणु तो गाळ का कुत्ता। कुत्ता। जमा इज्जत कोनी करै। बेबे साल दो साल लिकड़ गए दुख सुख पाके, वा बेचारी कुछ नी बोलै, अर बोलै के, जावै कुछ भी कोनी था। अर पीटै, अर बेबे माँ बाबू भी मर गए। फेर कुछ रह्या ही कोनी उसके। बेबे जमा अंत आ लिया नी, वो चाचे का छोरा ले गया उसनै। न्यू बोल्या, बे चाल, अपणा काम करिए, रोटी खाइए, इनके थप्पड़ां तै तो ठीक है। इज्जत करदे कोनी, कुत्ते इतनी भी कोनी करदे, कुत्ते तो टूक गेर दे हैं। हाँ। तन्नै वो भी कोनी। न्यू बोली, ठीक है भाई। बेबे ले गया वो। अर ले गया बेबे, वो देवर तो राजी था, वो तो भाभी का नशा में था। उसनै तो न्यू ए कोनी तेरा घर उजड़ै है, तेरा बसै है। वो तो उसके प्यार में टूल गया। तो बेबे फेर को दिन चाल्या न्यूए। चाल्या गया तो वा भाभी तेज थी, न्यू बोली, तो न्यू करै, तू विदेश में चल्या जा। अर उड़ै तो खूब तो कमाई होगी। अर खूब कमाई लिए, फेर आपां दोनों मजे करांगे। बढ़िया महल बणा ल्यांगे अर दोनों मजे करांगे आपां। न्यू बोल्या, ठीक है। बेबे उसनै तो बणवा लिया, और लाग्या बीजा बाजा दो महीन्यां में। अर बेबे चल्या गया। अर बेबे वो तो खूब कमावै उड़ै। अर सारे भाभी का खाते में भेज दे। सारे भाभी का खाते में भेज दे। हाँ। जितने कमावै सारे भेज दे। हाँ। अर बेबे वा उसनै के चाल खेली, वो तो गया विदेश में। अर वा बहू अपणे घरां चली गई थी उसकी। न्यू बोली, बड्डा जे अपणा आदमी नै, तो न्यू कर, सारी खेतां की जमीन अर जमीन अपणा नाम करा ले। उन बूढ़ा बुढ़िया ले गया बेबे बहका के। न्यू बोल्या, चालो, एक योजना आई है, थारी पेंशन बढ़ेगी। उस खातर सारे दस्तखत दस्तखत सारे करा लिए। हैं? वो बूढ़ा बुढ़िया की सारी जमीन हड़प ली बेबे। अर वो तो सारा बेच कोच के ना, अर तो पीहर चले गए। उड़ै कुछ नी रह्या। अर बेबे जद उ छोरा नै 4 साल हो गए नी उड़ै रहते नै विदेश में, वो बेबे उस पीसे तो सारे भेज दिए। अर बेबे आया जो सरप्राइज दूंगा मैं तो। अर सरप्राइज के देगा बेबे, घरां तो ओट ताला लटकदा पाया। फेर पड़ोसियां नै पूछण लाग्या, आड़ै मेरे माँ बाबू सारे रह्या करते, कड़ै गए? तो इसा लागै जणु घणे दिन तै ताला बंद है। बोल्या, वो तो बेच खोच गए सारा। अर तेरे माँ बाबू बेरा नी कित लिकड़ गए, अर वे चले गए बेच खोच के न। अर वे तो स्टेशनां पै रोटी मांगै हैं अर खावै हैं। हैं? अर फेर इसी होई बेबे, वा भी उननै काढ दी, भाइयां नै, भाभियां नै, वा जा रही थी। तो बेबे वा भी बेचारी धक्के खांदी खांदी आगी, वा भी फेर न्यू बोली, इन तै तो मांग के खा लूंगी, वो भी अच्छा। अर बे इसा सूत बैठा, वा भी मांगै थी, वा भी मांगै थी, उनका सारा का सूत बैठ गया। सुसरे का अर उस बहू का भी। न्यू बोली, "ए पापा, ताम भी की?" तो बोल्या, "बेबे, हम भी न्यूए बरयान हो रहे हाँ।" तो बेबे वो बहू सासू का पाए लागी, न्यू बोली, "ताम तो बैठा करो, मैं कमा के ल्याया करूंगी।" बेबे कुछ ट्रेन में चणे बेच आई, वा ये गोले बेच आई, उन तै अपना थोड़ा बहुत कमा ले अर खा ले। उनकी भी रोटी होगी। उनकी भी रोटी होगी बेबे। एक उसका रोड का सहारे एक गेली झोपड़ी, उसमें रहो तीनों जने। तो बेबे आया तो 4 साल में वो ताला लटकदा पाया। फिर कहण लागे पड़ोस के, बोल्या, "भाई, वा तो जा ली आड़े तै बेच बेच के, अर माँ बाबू दिए तेरे काढ, अर वो तो किते स्टेशन पर मांगे हैं अर खावे हैं।" तो बेबे उसका बहुत दुख होया, फिर रोया घणी बार। तो फिर उसका ना तो हाथ पल्ला रहा किमे, रुपये भी कोनी रहे, ना जमीन रही। तो बेबे फिर उन्हें टोंदा टोंदा गया, तो बेबे उस स्टेशन पर पाए। तो बेबे माँ बाबू आके के रोया चपट के, के रोया, कसूता रोया। तो बोल्या, "मेरे गैल तो धोखा हो गया, मेरी तो सारी तो कमाई ले ली, अर ना मन्ने पहले इज्जत करी, ना तो मेरी इसी लक्ष्मी बरगी नार थी, मन्ने उसकी करी, अर ना मन्ने माँ बाप की करी, उसके मान्ने गया मैं तो। इब के करा, ना तो कमाई रही आपणे, कुछ भी कोनी रहा।" तो बेबे वा लुगाई न्यू बोली, धीरे धीरे कट्ठे रहण लाग गए, किराए का मकान ले लिया छोटा सा। अर बेचारा वो पलदारी का काम करण लाग गया मंडी मांडी में। फिर पीसा तो था ए कोनी, वो बोरी बारी ढोण का। तो वे बोरी बारी ढोवे, उनमें कितनी कमाई होगी? कितनी होगी ना? उनका गुजारा ए कोनी हो उसमें। तो फिर वा बहू न्यू बोली, तो न्यू कर, एक सब्जी की रेहड़ी ला दे, हमें सब्जी बेच लिया करांगे, तू ओड़े तै कमा लिया कर। थोड़ा थोड़ा तो किमे फालतू होगा, घर का खर्चा लिकड़ जेगा। फिर वा माँ भी न्यू बोली, "सही कह बेटा, बहू हम भी बैठ जावांगे दुकान पर, तो या काम कर लेगी, सब्जी भी बेच लेंगे।" तो वे उन्हें सब्जी की दुकान कर ली, अपने सस्ती ल्यावे, महंगी बेचे। खूब बेबे उन्हें जान पिछाण होगी आढ़त का, फिर वो आढ़त का काम करण लग गया। उसका भी खूब बढ़िया काम चल गया। अर बेबे वो जेठ जेठानी है नी, फिर वो भाई भाभियां ने काढ दिए, कितने एक दिन चालेगा वो। चालेगा तो बेबे वो भी रोंदे हांडे हैं, वो कुदरत ये सब्जी लेण रेहड़ी पै आगे। तो बेबे वो भाई के पाँव पकड़न लग गया, रोण लग गया, "भाई, म्हारे तो या बिपता पड़ गई।" न्यू बोल्या, "भाई चले जाओ, कोई भाई भोई कोनी, देख।" इब के भाई? हाँ, बोल्या, "भाई, तमने तो कुछ सोच्या ही कोनी मेरे बारे में।" माँ बाप भी काढ दिए तुमने। माँ बाप भी रोड पै आगे, अर मैं भी भाई जमा रोड पर काढ दिया, सारी कमाई दे दी, अर सारी प्रॉपर्टी ले ली, मेरे धोरै किमे सै? बेबे खूब रोए पीटे, फिर वो बेबे खूब छो में आके उन्हें नाट गया। फिर भी माँ न्यू बोली, "बेटा, कोई बात नहीं, फिर भी तेरा ए भाई है।" माँ बाप भाई तो है। इसने धोखा दिया तो तन्ने भी तो दिया था। तन्ने बहू भी काढ दी इसके बहकाए में, ना म्हारी सुणी कदे तन्ने। तो भी जद भाभी की मान्या करदा, तेरे ते गलती होई थी तो भाई आज इन ते भी गलती होई है, अपना ले, तेरा भाई है। फिर वा बहू भी न्यू बोली, "कोई बात नहीं, अपना ले, इनने भी कुछ काम दे दिए, ये और कुछ काम करेंगे तो भी तेरे बट्टा है, न्यू कहेंगे तेरा भाई हांडे है। कोई नहीं, इनने भी किमे न किमे धंधा दे दे छोटा मोटा।" बेबे वो भी ला लिए किमे न्यू अपना मंडी में छोटा मोटा। अपने बेबे घर ले लिया अर सारे कट्ठे रहण लागे। अर फिर बेबे उनका सही काम चल गया। अर देख बेबे, धोखा है नी, आज उसका नंबर है नी धोखा करणिये का, तड़का उसका भी आणा है, हाँ, बारी उसकी भी आओगी। उसकी बारी है। हाँ, टेम लागेगा। ऊपर चढ़ ले इंसान, हाँ। पर यो घट बेबे, धोखा ना करो और किसे का हिस्सा खाओ है नी, किसे का खाओ। हिस्सा खाओ है नी, वो नरक में जाओगा, उन्हें नरक में भी जगह कोनी मिलती। ना मिलता बेबे। धोखा ना करियो किसे ते, हम तो न्यू कहा अच्छी लागे तो आगे बढ़ाइयो बेबे इसने, लाइक करियो और सब्सक्राइब करियो। राम राम। राम राम बेबे।